भांग पीऊं मैं कूट के, बंदियां हैं मुझे ग्लूट से, मेरे दर्द है कल सपने में पता चला बैड एस में रूट से, मेरी मारी गई है मत, लड़कियां खून से लिखे मुझे खत, जब मेरे लौंडे करते मौज पेट जल जाती क्लब की छत छत छत। दिमाग से चटके दिल्ली के लड़के पेलते हैं चांटे, हिटरों की चलती हैं झांटे, पीछे सब गैंगस्टर्स आगे बस सुनने में लेसन नाटे। पैदा हुए सन की आगे तो बुरी लगी बस जेमसन की, और जब हाथ चले किसी कान पे परमानेंट बज जाती सन। ना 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 लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना। पूरा पर करे ऑप ऑप जब करे ब्लो ब्लो, मेरी दुनिया अलग मैं हूँ ओशो। वो ओ करा दुआई बो तेरे मार एल्बो, मिनट नहीं लगना बना दे पोर्नो, जरा कस के पकड़े अपने कॉस्ट को। हाँ ऐसे खर्चे पैसे जैसे पैसे मिले खर्चने पे, बिगड़ी सोल थी जो बेची डरते नहीं है मरने से। ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो ना लगो मेरे मुंह तुम ना लगो ना।